ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ दिल्लाथ्व पुन्हि तिथिया दिं खः, 2077 साल असार 21 गते आइतबार, अथे 2020 साल जुलाई 5 तारिखया दिं खः। थौं गुरुपुन्हि अर्थात् दिल्ला पुन्हिया दिं नं खः। सरकारं फास्ट ट्र्याक दय्केगु अधिकरण यानातःगु खुनाया सुडोलय् वाःपीगु झ्वलय् म्हिगः सञ्चरबाः स्थानीय जनता प्रहरीं हवाई फायरया लिसें टियर ग्यास कय्कूगु दु। लाठीचार्ज याःगु घटनायात कयाः नेवाः देय् दबुं नं छगू विज्ञप्ति पित बिसें विरोध याःगु दु। देय् दबूया नायः नरेश ताम्राकारं ल्हाःचिं तयाः पित ब्यूगु उगु विज्ञप्ति शान्तिपूर्ण ज्याझ्वलय् राज्यं याःगु दमनयात कयाः आपत्ति प्वंकूगु खः। यलया ख्वनाय् थःगु हे बुँइ वाःपीत वःपिं स्थानीय व प्रहरी दथुइ झडप जूगु खःसा उगु झडपय् प्रहरीं अश्रु ग्यास तक कय्कूगु खः। विकासया नामय् जग्गा जमिन व न्हापांनिसें थःपिं च्वना वयाच्वंपिं थासय् कब्जा याःगु थासय् ख्वना बासय् विरोध याःगु खः। लिपांगु इलय् अधिग्रहणया निंतिं सुचं पिकयाः बुँइ वाःपी मबी लिसें स्थानीय खुडोलय् मंकाः सिन्हःज्या ज्याझ्वः तःगु खः। इमित प्रहरीं वाःपी मब्यूसें म्हिगः सुथय्निसें तनाव ब्यूगु खःसा स्थानीयवासीतय्सं प्रहरीयात बुँइ वय्के मब्यूसां नं मेपिन्सं अन वाःपीगु खः। वाःपीत ट्र्याक्टर यंकूगु खःसा थप पुचः प्रहरी हस्तक्षेप याःलिसें झडप जूगु खः। लिपांगु 24 घौ दुने नेपालय् थप 232 न्हूपिं कोरोना संक्रमित पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया नियमित प्रेस ब्रिफिङय् प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं 4085 गू पीसीआर परीक्षण जूगुलिं 232 न्हूपिं कोरोना पोजिटिभ खनेदुगु धाःगु खः। थुनापं आःतक कोरोना संक्रमितया ल्याः 15,491 थ्यंगु दु। आःतक कोरोना संक्रमणया कारणं सीपिनिगु ल्याः 34 म्ह अथे 34 दु। आःतक अस्पतालं डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः धाःसा 6415 थ्यंगु दु। सरकारं विदेशं 16 दँ नं मलाक नेपालीया उद्धार याःगु दु। कोरोनाया संक्रमित लिपा हवाई उडान मार्फत थीथी 21 देशय् मछिंगु अवस्थाय् लाःपिं 1694 म्हेसिया नेपाली नागरिक स्वदेश लिहां वःगु दु। लिहां वःपिं मध्ये दकलय् अप्वः बागमती प्रदेशय् 5328 म्ह दुसा दकलय् कम सुदूरपश्चिम प्रदेशय् 394 म्ह दु। दकलय् अप्वः कुवेतं 3527 म्ह, दकलय् कम श्रीलंका न्याम्ह स्वदेश लिहां वःगु कोभिड-19 संकट व्यवस्थापन सञ्चालन केन्द्र सीसीएमसीं धाःगु दु। लकडाउन लिपा हवाई यातायात नं बन्द जुसेंलि विदेशय् मछिंगु अवस्थाय् लाःपिं तर स्वदेश वयेत स्वयाच्वंपिं नेपालीयात सरकारं वंगु जेठ 21 गतेनिसें स्वदेश लित हयाच्वंगु खः। वय्कःपिन्त नेपाली सेनाया व्यवस्थापनय् प्रादेशिक रूपय् स्थापना याःगु होल्डिङ सेन्टरय् तयाः व्यक्तिगत विवरण संकलन, स्वास्थ्य परीक्षण लगायतया आवश्यक प्रक्रिया पूरा यानाः सम्बन्धित प्रदेशया समन्वयलय् छ्वयेगु याना वयाच्वंगु दु। नेकपा स्थायी कमिटिया निंतिं निर्धारित ई कथं स्थगित जूगु दु। मेगु मुँज्या असार 22 गते सोमबार च्वनेगु जूगु दु। अध्यक्ष केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आन्तरिक परामर्श जूगुलिं बैठक स्थगित जूगु खः। म्हिगः सञ्चरबाः स्थायी कमिटी बैठक च्वनेगु शीर्ष तहय् सहमति जूगु खःसा शुक्रबार सहलह जूसां नं छुं नं सहमति जुइ मफुगु खँ सीदुगु दु। थ्वया न्ह्यः स्थायी कमिटी बैठकय् अधिकांशतय्सं ओलीया राजीनामा फ्वंगु खः। अथे जूसां नं ओलीं निगुलिं पदं मत्वःतेगु अडान कयाच्वंगु दु। स्वनिगलय् कोरोना संक्रमण फैले जूगु दु। आःतक येँ, ख्वप व यलय् यानाः 156 न्हूपिं संक्रमित दुसा गुकिं येँय् जक 110, यलय् जक 18, ख्वपय् 28 थ्यंगु दु। स्वनिगलय् म्हिगः छन्हु हे 32 म्ह 32 कोरोना संक्रमण खनेदुगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं स्वनिगलय् खनेदुपिं मध्ये 80 प्रतिशत पिने वःपिं व 20 प्रतिशत स्थानीय दु। न्हापांगु संक्रमण येँय् याःगु परीक्षणया झ्वलय् चीनया वुहान वःम्ह नेपालीयाके खनेदुगु खः। स्वनिगःया थीथी 30गू मल्याक थासय् कोरोना संक्रमण लूगु खःसा गोकर्णेश्वर, न्हू बानेश्वर, नखिपोट, धपासे, थबही, लुति, बालुवाटार, जोरपाटी, पिउटार, कपन, भैंसेपाटी, चांगुनारायण, बुढानीलकण्ठ, टेकु, नारायणहिटी, गोकर्णेश्वर व थीथी थासय् संक्रमण खने दुगु खः। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं पिने वःपिं लिसेंया सम्पर्क, अस्पतालय् जाँच याका वःपिं, बजारय् तरकारी व मेमेगु सामान न्याइपिं व म्हो जुइगु थासय् संक्रमण अप्वइगु जुइगु धयादिल। वय्कलं कन्ट्याक्ट ट्रेसिङया ज्या जुयाच्वंगु नं धयादीगु दुसा थप सतर्कता नाला मकाःसा स्वनिगलय् संक्रमणया जोखिम अप्वइगु धाःगु दु। सरकारं स्वनिगः दुहां वयेत कडा याःसां नं सुला सुला वयाच्वंगु दु। येँया न्हूगु लानि पुखू नं लः तयेत तयार जूगु दु। पुखूया क्वय् व लः च्वनीगु थासय् पःखाः ग्वयेगु ज्या सिधये धुंकूगु दुसा राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं उपभोक्ता समिति मार्फत पुखूया क्वय् व लः च्वनीगु वय् पःखाः ग्वयेगु ज्या याकूगु खःसा लानि पुखू निर्माणया अन्तर्गत पुखूया क्वय् हाकुगु चा व अप्पा लायेगु लिसें लः च्वनीगु पःखाः दनेगु ज्या क्वचायेगु उपभोक्ता समितिया नायः अजय रत्न स्थापितं धयादीगु दु। लानि पुखुली लः जाय्केत 3 करोड 40 लख लिटर ति लः मालीगु अनुमान याःगु दुसा राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणया प्रमुख कार्यकारी अधिकृत सुशील ज्ञवालीं वाली लः त्रिचन्द्र कलेज व दरबार हाई स्कुल क्षेत्रया लः संकलन लिसें हे प्रशोधन यानाः पुखुली लः तयेगु ज्यायात प्राथमिकता बीगु व मगाःसा भूमिगत स्रोतया लः नं तयेगु व्यवस्था यायेगु जानकारी बियादीगु दु। अथे लानि पुखूया दथुइ च्वंगु बालगोपालेश्वर देगः अन तक वनीगु ताः व पुखू जःखः बांलाकेगु ज्या धाःसा यक्व ई काःगु दुसा निर्माण व्यवसायी सीएम तुलसी कन्स्ट्रक्सन जेभी लिसें थगुने असार 24 गते प्राधिकरणं देगः ताः व पुखू पिनेया ज्या यायेगु यानाः 15 करोड तकया ठेक्का सम्झौता याःगु खः। सम्झौता कथं 10 ला अर्थात् वंगु चैत दुने क्वचाय्के माःगु ज्या ठेकेदारं अझ क्वचाय्के मफयाच्वंगु दुसा उपभोक्ता समिति 10 करोड तका व निर्माण व्यवसायीतय्सं 15 करोड तका यानाः 25 करोड तकया लानि पुखू निर्माणया ज्या न्ह्याकूगु खः। महाराजगंज स्थित च्वंगु कान्ति बाल अस्पतालय् वासः याकाच्वंम्ह 13 ला तिनि दुम्ह मचायात कोरोना भाइरसया संक्रमण खनेदुगु दु। शुक्रबार कोरोना पुष्टि जूम्ह उम्ह मचा आइतबाः वासः यायेगुया निंतिं उदयपुरं हःगु खःसा कोरोना पुष्टि जुइवं बलम्बुइ च्वंगु युनिफाइड अस्पतालय् छ्वःगु दुसा अस्पतालया निर्देशक डाक्टर कृष्ण प्रसाद पौडेलं कान्ति अस्पतालय् दकलय् न्हापां संक्रमण दुगु पुष्टि यासें मचाया अवस्था धाःसा सामान्य जूगु खँ धाःगु दु। स्वनिगःया झ्वलय् कोरोना भाइरस लूगु दु। थीथी 40गू थासय् नमुना परीक्षण याःगु झ्वलय् निगू थासय् कोरोना भाइरस लूगु Center for Molecular Dynamics Nepal, CMDN नं धाःगु दु। प्रारम्भिक अध्ययनया निंतिं 40गू थासय् थःया नमुना कयाः अध्ययन याःबलय् निगू थासय् झ्वलय् कोरोना भाइरस फेला जूगु CMDN नं धाःगु दु। स्वनिगलय् कोरोना भाइरस समुदाय स्तरय् फैले जूगु अनुसन्धानय् संलग्न वैज्ञानिक डाक्टर दिपेश कर्माचार्यं धयादिल। वय्कलं समुदाय स्तरय् फैले जुइ फुगुलिं परीक्षणया दायरा अप्वये माःगुलिं बः बियादिल। CMDN नं थःया गहन अध्ययन सुरु यायेगु धकाः धाःगु दु। 15 दँया वय्कः छाती समस्या लिसें पिसाब कम जुइगु समस्या ज्वनाः छगू अस्पतालय् भर्ना जुयादीगु छम्ह मनू वय्कः वंगु असार 17 गते चान्हसिया 11 बजे आइसियूलय् वासः याना झ्वलय् सीगु स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालय प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं धयादीगु दुसा डाक्टर गौतमया कथं न्हू बानेश्वरय् च्वनादीम्ह वय्कःयाके पार्किन्सन लिसें उच्च रक्तचापया समस्या दुगु खः। थ्व नापं कोरोना पोजिटिभ जुयाः सीपिनिगु ल्याः 34 म्ह थ्यंगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। छिकपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना। प्राविधिक पासापिं युनिको रोबिनत सुभाय् बिसें जि सञ्जिला। जि विनिता। यात नं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।